पूरा चारों यूट्यूबर घूम रहे हैं एक साथ, है ना। काफी मजा आता है संगवारी हो, चार चार यूट्यूबर एक साथ घूम रहे हैं। पैसा बांट के कोनो नहीं बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, मैं आप मन गज्जू सोरी और मोर यूट्यूब चैनल गज्जू सीजी ब्लॉग में आप सबो जन के स्वागत है। तो संगवारी हो, आज लेके चलत हन आप मन ला कांकेर जिला के पहली मड़ई, बारापाली की भुटमैन मड़ई, है ना, करप अंजनी। तो लेके चलत संगवारी वहाँ, और कितना सारा पब्लिक रथे और पहली मेला है तो कितना भीड़ भाड़ रही और का का सर्कस सर्कस आए, आप मन ला देखे बर मिलही। तो आप मन कंटिन्यू बने रहा ब्लॉग में, लेके चलथन। संगवारी हो, रोड के हाल है संगवारी हो, देख सकत हव, और काफ़ी भीड़ लगत है, जात है स्कूटी वगैरह में, है ना। रोड के हालत तो देख, हमारा हालत खराब हो गई। अरे, हमन टिकट वगैरह कटा चुके हैं, अंदर घुसत हन, है ना। टिकट कटाल पड़थे संगवारी, पहली एंट्री आवे तो, है ना, गाँव में। ओकर बाद देख सकत हव, पूरा खाली खाली लगत है संगवारी, ऐसा भीड़ भाड़ नहीं है। ऑलमोस्ट पहुँच गए हैं, है ना, सामने से। संगवारी हो, ये हर पार्किंग एरिया है ना, इस साइड पूरा पार्किंग वार्किंग करे हे गाड़ी वाड़ी ला है, देख सकत हो पूरा। अभी उतना ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है संगवारी हो, कुछ देर के बाद होही, है ना, करीबन अभी 3 बजे है, तो भीड़ भाड़ अभी मेला सिर्फ दिखाते हैं कितना भीड़ भाड़ है। और पार्किंग एरिया देख सकत हो, अभी पूरा खाली खाली नजर आत है। ये कुछ इस तरह से हवे एंट्री, है ना, और कपड़ा दुकान लगे है संगवारी सामने में, ये साइड देख सकत हो, सामने ही कपड़ा दुकान और जैसे खिलौना दुकान है, ठेला वगैरह है, ऐसे डंडा वगैरह के, है ना। और थोड़ा सा आगे जावे तो मिठाई की दुकान मिली संगवारी हो, और ये साइड मिली आप मन ला बैग की दुकान। अरे हो, आगे में आवे तो आप मन ला मिली दो ठो रास्ता, है ना, ये साइड मेन रोड है और ये साइड झूला के रास्ता, है ना। और पास झूला बस दिखत है संगवारी, पहले आप मन ला ये साइड लेके चलथन, ओकर बाद लेके चलो आप मन ला झूला साइड, है ना। और मिठाई की दुकान लगे है संगवारी सामने में, और प्लास्टिक वगैरह कलेक्शन लगे है, और ये साइड पूरा कप वगैरह के कलेक्शन लगे है। पर ये हमन ए साइड से आ रहे हैं और माफ़ी चाहता हूँ, फिर हमन झूला साइड लेके चलथन। पहले संगवारी हमन मंदिर के दर्शन कराबो, ओकर बाद बाकी साइड ले घुमाबो, है ना। तो आप मन बने रहो ब्लॉग में। और ये साइड पूरा बैग वगैरह की कलेक्शन हावे, ये साइड पूरा मंदिर के एंट्री गेट, है ना। तो यहाँ नारियल वगैरह मिल सकत है, यहाँ से खरीद के ले जा सकत हो, है ना। और हमन जाथन अभी फिलहाल अंदर के साइड, और काफ़ी फूल वगैरह मढ़ाए हैं, लेकिन देवी देवता मन के आगमन नहीं हुए संगवारी हो, तो आप मन देवी देवता जरूर दिखाबो, है ना। तो पहले आप मन मंदिर साइड लेके चलथन और दिखाथन। इस साइड भी बहुत भीड़ लगत है संगवारी हो, लेकिन इतना ज़्यादा भीड़ नहीं है अभी फिलहाल। 3 बज गए करीबन और तब से भी इतना ज़्यादा भीड़ नहीं है। ये अरे मंदिर है ना, और काफ़ी भीड़ है संगवारी हो, यहाँ दर्शन करे बर भी काफ़ी भीड़, लाइन लगाला पड़त हवे, है ना। और ऐसे कुछ डांग वगैरह, बाजा वगैरह चलत हवे। हन मंदिर में, है ना, काफ़ी भीड़ संगवारी हो, मंदिर देख सकत हो, काफ़ी भीड़। ऐसा जादू है मेरे बस्तर में। संगवारी हो, अभी तो मंदिर से निकले संगवारी हो, है ना, तो अभी जंगला के भ्रमण करनी, तो आप लोग दिखाबो, है ना। और अभी निकलत संगवारी हो यहाँ से मंदिर से। तो संगवारी हो, अब यहाँ भ्रमण करिए ना मेला के चारों तरफ। संगवारी हो, हमारे साथ है सूर्य जी ब्लॉग और अपन नया दोस्त मन भी हवे हमारे यूट्यूबर साहब। दोस्तों, भाई का चैनल है भाई, भाई के चैनल को फुल सपोर्ट करो। जोरदार चैनल है, मस्त वाला है भाई। और बाकी तो हमन अभी मेला एंजॉय करबो। और भाई आप मन ला दिखाही है ना, आज जो है मेला में का का चीज आ है, है ना, बच्चा मन के खिलौना से लेकर आग लगा देंगे, आग लगा देंगे, आग लगा देंगे। तो आप मन के चैनल ला बता देते सर। तो मोर चैनल है, मेरे चैनल है दोस्तों अजय ब्लॉग्स 998। धन्यवाद। आपका भाई? तो संगवारी हो, मोर चैनल के नाम है सीजी डोमेश्वर ब्लॉग। तो संगवारी हो, मोर चैनल ला नहीं करो तो नहीं करो सब्सक्राइब, भाई के चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो संगवारी हो। काबर कि आप मन यहाँ से बहुत कुछ देखे ल मिली, सीखे ल मिली। तो भाई के चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। काय नाम है? गज्जू सीजी ब्लॉग। तो संगवारी हो, गज्जू सीजी ब्लॉग चैनल ला सब्सक्राइब करे झन भुलाहू। ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, हमारे चार यूट्यूबर मौजूद है ना, और अपन अपन इंट्रोडक्शन दे डारे है ना, तो आप मन ला घुमाथन यहाँ के मेला है ना, तो बने रहो आप मन। तो भाई मन के चैनल ला सपोर्ट करो और मोरो चैनल सपोर्ट करो संगवारी, है ना। अभी सपोर्ट की ज़्यादा जरूरत है ना। आप भी मन सपोर्ट करो संगवारी, तभी आगे बढ़ सकते हैं। तो आगे बढ़ सकते हैं हमन, हाँ। और ये तो देख सकत हो ये। ये तो है भाई यूट्यूबर, फेमस यूट्यूबर। सपोर्ट करना भाई। ये हमारे आगे निकल गए संगवारी, थोड़ा सा हम सपोर्ट करते हैं। आगे नहीं निकले यार, क्या है यार। बात करूँ संगवारी हो, लास्ट टाइम बात करूँ। चैनल ला। ये हमन आए ना अभी झूला सेट दिखाते हैं ना, ये बच्चा मन के सर्कस हे संगवारी हो, अभी उछल कूद करत हवे है ना। और सामने सेट है अपन 12 वाला, और ये सेट है अपन हेलीकॉप्टर, और ये पूजा देवी है ना। हाय, देख सकत हो संगवारी हो, के बाद जा। और ये अपन अखिल भाई है ना, बहुत दिनों के बाद मिले हो। छोटे बच्चे मन के अपन झूला हरे है ना, और ये साइड गुपचुप ठेला वगैरह लगे हवे। काफी सर्कस लगे संगवारी, देख सकत हो पूरा स्प्रिंग वाला है ना, ये साइड भी लगे हवे। और देख सकत हो यहाँ तो खतरनाक से भीड़ लगत हे। ये पूरा बच्चा मन के, का बोलते हैं सर एला? दिखाई नहीं है। पता नहीं संगवारी एकर नाम, जानत हो तो कमेंट कर दो। सब्जी मार्केट है ना, और ये साइड भी काफी भीड़ है संगवारी हो। काफी भीड़ है संगवारी हो। अभी अखिल भाई आए हमारे साथ है ना, और बाकी दोस्त मन तो साइड चल दे है ना। और ये साइड है संगवारी पूरा सब्जी, पूरा सब्जी के भंडार है संगवारी हो। ये साइड भी काफी भीड़ है बाजार, सब्जी लेवत है काफी है ना। और ये साइड पूरा मछली वगैरह बिकत हवे, वो साइड हमन नहीं जान है ना, यही साइड से निकल जाबो न। और पूरा सब्जी के भंडार, सब पर गांव के है ना, मेला भी आए है ना, तो एकर सब्जी ला खरीदो संगवारी। अभी हमन तो नेक्स्ट दिन देखो, ये पता नहीं है ना। और अभी जाथन संगवारी हमन, अभी आगे साइड दिखाथन कितना सारा भीड़ हवे। और ये साइड तो काफी भीड़ है संगवारी हो, साइड में। ये देख सकत हो राजू, ये साइड जाथन। हाय, हाय। संगवारी राजू मिल गए हमन ला। सब्जी वगैरह खरीदत हवे है ना यहाँ के मेला में। हो ये साइड आए ते हमन ला काफी संगवारी वगैरह मिलिस, दोस्त वगैरह मन मिलत जात हे हमन, हमर दोस्त, पुराना पुराना दोस्त मन। ऐसा जादू है मेरे बस्तर पे। आया मोचो दंतेश्वरी बाबा भैरव आय, आया मोचो दंतेश्वरी बाबा भैरव आय। आदिवासी पीला। आया मोचो दंतेश्वरी बाबा भैरव आय, आया मोचो दंतेश्वरी बाबा भैरव आय। भाई बंद कार्रवाई के प्रगति सुंदर बनो। हाँ, छोटी लोग हैं ना, खुश रहो, खुश रहो। देख सकते हो यार, स्कूल ले भगा के आए संगवारी हमन, स्कूल ले भगा के। खतरनाक भीड़ है यार, करीबन 6 बजने वाला है, बजी शायद, 5 बजे है अभी, है ना, काफी भीड़ संगवारी, काफी। देख सकत हो पूरा, अभी हमन जाथन झूला सेट, आप मन ला दिखाबो। खतरनाक है ना, ये झूला सेट तो ज्यादा है संगवारी हो। एक बार चेक करो, एक बार पूरा यहाँ झूला ही लगे संगवारी। दोस्त मन आथे, हमन ऊपर दोस्त मन है ना, काफी अपन मस्ती करत हुए पूरा दोस्त मन साथ अपन। देख सकत हो पूरा चारों यूट्यूबर घूम रहे हैं एक साथ, है ना। काफी मजा आता है संगवारी हो, चार चार यूट्यूबर एक साथ घूम रहे हैं। खतरनाक वाला है पंजनी मेला में, वो भी पहली बार ऐसे घूम रहे हैं चार चार यूट्यूबर। ये देख सकत हो अभी आकाश झूला चालू हो गए है ना। हमन करीबन 3 बजे के आसपास आ रहे थे, यहाँ झूला वूला चालू नहीं रहिस संगवारी, है ना। आप मन ला झूला दिखात हन, आकाश झूला भी आ गे। देखो ऐसे काफी दीदी मन गली आए हैं ना, और मोला देख के देख सकत हो संगवारी, झूला लुकात हे, चोर बन के रहे काते में। चोर बना रही संगवारी हो दीदी मन, देखे, ये देख सकत हो, हाँ देख। संगवारी हो, देख सकत हो, मोला चोर बना रही है यार, खतरनाक वाला। अभी ड्रैगन चलत हे यहाँ, और ड्रैगन चलत हे संगवारी हो, देख सकत हो पूरा। हम नहीं झूलन संगवारी, हाँ, हमारे बच्चा झूला में झूलबो, वो भी जो गोल गोल घूमत हे ना, वो वाला झूला में झूलना है अपन ला। तो आता है ना, आकाश झूला में उतना ज़्यादा भीड़ नहीं है अभी, आकाश झूला में ये सब तो पूरा खाली खाली नजर आत हे संगवारी हो, खाली खाली पूरा। दोस्त आत हे ना, ये फॉलोअर मन आत हे संगवारी, देख सकत हो। कैसे लगी, कैसे लगी? मजा आई, हल्का से झूला का जी। सरना वाले बाबा अपन, है ना। और अभी झूला से उतरत हवे संगवारी। झुलाल के रहते काय गाँव ला? ये झुला के काय करेंगे भाई? अरे तो पैसा वापस मांग रहे थे, काय का नहीं झुलाते? हो गए। लागत है, ये तो बस मनी किया। संगवारी पाँच राउंड मारते, शायद यहाँ एकदम कम झुलात हे ना। झूलो। ऐसे भीड़ कम हो गई संगवारी, है ना। झूला सेट अच्छा होही कह के आ रहे हैं, लेकिन वो मिले से नहीं पब्लिक, और रात होवत हे, करीबन 5:30 होने वाला है, है ना। और ऐसे दुकान देख सकत हो अपन, कवर वगैरह के, मोबाइल कवर की दुकान लगे संगवारी हो, ऐसे पूरा। और भाई लोग हैं, है ना, और ये अपना छठवीं और दोस्त लोग, लेकिन ये मन नहीं मिले संगवारी हो, हमन भी नहीं मिले, है ना, छठवीं वाले लोग। ये है अपना छठवीं और ये है यामी, कभी वीडियो में देखे होही, है ना। तो मिलथन संगवारी हो। हाय। तो कैसे मोला झूला नहीं झूला बता, झूला काबर नहीं झूला मोला ये बता। एमन संगवारी हो पहले झूल डारे है ना, मोला नहीं झूला आते। पहले से आए। कौन भी जगह फ्रेंड मन आत हे ना, काफी दिनों के बाद मिले संगवारी, काफी दिनों के बाद। मजा आ रहा है। मजा आवत हे, मजा आवत हे। तो बाबू ज्यादा मजा आवत हे भैया। अरे पूरा छोटे छोटे गली है संगवारी, कपड़ा वगैरह की दुकान लगे है ये साइड, और छोटे छोटे। हाँ, ड्राइवर भाई मिल गए हैं ना, वहाँ दे जात हे। भगा के का देख सकत हो, लुगरा ले लगा संगवारी हो, हमर दीदी है ना, और बाकी संगवारी हमर बिट्टू भाई भी आहे, देख सकत हो यहाँ दे, लेकिन ये अभी वीडियो नहीं बनात संगवारी हो, है ना। फिलहाल के लिए मैं अभी समझ जाता हूँ। कुछ दिन बाद डेली व्लॉग आएगा। ये हमारे छोटे भाई नहीं मिले, हमारे काली उसेंडी जी है ना, हाँ देख। काली बासी के ना। छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आज बड़े आते साथ हमन भैया मन ले मिले, बहुत अच्छा लगे। इनवाइट नहीं करे जी। हाँ। नहीं। हमन ला इनवाइट करे। आज हम हमारी संगवारी। पैसा बांट के कोनो नहीं बता। अरे वाह। पैसा खर्चा हो जाथे, अगर कोनो नहीं बुलाए हैं तो काली बासी के आज आज भाई। अपना दिमाग लगा तो जी। दिमाग बहुत है मगर, लेकिन थोड़ा डायलॉग मतलब चेंज कर देते हैं, दिमाग खाली बोलते हैं, लेकिन दिमाग में बहुत ज्यादा है। बहुत ज्यादा। चलो, हमारे नेक्स्ट एपिसोड में, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार सर। तो संगवारी हो, हमन वीडियो लेहन। अभी डीजे डांस इतना कौन सा गाना? अच्छा, बोल, लास्ट कच्चे, कच्चे जा रहे।